भोरावा मिले आई जुना गे 4 बजे भोरावा मिले आई जुना गे फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया 4 बजे भोरावा मिले आई जुना गे 4 बजे भोरावा मिले आई जुना गे फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया एक गलिया में एको बार भेटाई जोना गे गलिया में एको बार भेटाई जोना गे फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया लगो हम जानू अब हमारा मुआइए दे मागे लगो हम जानू अब हमारा मुआइए दे मागे फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया करो हियो मैसेज आवा नहीं रिप्लायो दे गे करो हियो मैसेज आवा नहीं रिप्लायो दे गे फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया फोनवा करो हियो सोनावा तू उठाई लेना गया देखाई के अपन चीज तू तरसाइयो देना गे देखाई के अपन चीज तू तरसाइयो देना गे फोनवा